हेलो दोस्तों, आज फिर एगो नए ब्लॉग में आप लोग के स्वागत बा। और आज हमरा जाए के बाल कटवावे। बाल बहुत ज्यादा बढ़ गईल बा, जाए के बहुत मतलब 1.5-2 महीना हो गईल बाल कटवैले। और बाइक भी अंदर लागल बा, तो चलते नहीं बाइक निकाले। है सारा भैंस के धोनी तो पूरा पानी लागल, बाइक लागल बा अंदर, पंखा चलता। भैंस के थोड़ा तबियत खराब हो गई बा, कौन बीमारी एकरा हो गईल बा समझ में नहीं आवत। पैरवा फूल गईल बा एकरा। और रोज सुई लागत हवे। कौआ देखिए के कहाँ चिल्लाता है। ओदे बाइक लागल बा, बाइक लेके चलता नहीं एकरा के। अब हम मिसिर बतरा एसी वाला सैलून में बाल दाढ़ी तो एकदम बढ़िया गइल बा, आप सबके दिखाई देते। के तो गेट बंद कर दी, गेट बंद करके हम चलत तानी मिसिर बतरा। दशहरा के मौसम बावे और पंडाल बनल बा, मूर्ति रखल बा। कल के दुर्गा जी के यहाँ खुल गइल बा, कल हो 7वीं और आज है 8वीं। चलते मिसिर बतरा बाल कटवावे के पहले ही कटवा ले रहती तो बहुत लोग कहतल कि दशहरा में 7वीं के पहले बाल ना कटवा लेला, आँख खुली ओकर बाद कटवा ली। तो आज 8वीं हवे, आज जाता नहीं बाल कटवावे, दाढ़ी बना। तो अभी लगभग हम अपने घर से 6 किलोमीटर दूर पहुंच चुकल बानी और 1 किलोमीटर जैसे बाबा मिसिर बतरा कुछ ही देर में मुझे पहुँच जाता नहीं। और दशहरा के बहुत सारा मेला भी लागल बा। तो एक दिन में तो ना लगल हो, लेकिन आप सबके हम देखावत नहीं पंडाल वगैरह बनल हुए, सब चीज़ आप सबके देखावत नहीं। ओकर बाद से हम चलते हैं बाल कटवावे। देखो तो अभी हम पहुंच चुकल बानी मिसिर बतरा और बाइक के होदे लगा दिल बानी और सैलून बा अंदर चलता नहीं। काल चल बा मोन भाई एकदम मस्त। तार अवधेश भैया एकदम एकदम सबके टकाटक बा, मस्त बा। एसी चलता, सबके वो बैठ के एकदम मौज मस्ती करता। कैसे कटा जाए, कितना समय लागे? अबे काम चलता है भाई। यार से पहले आए लोन और बाल कटवात लोन, फिलहाल बाल कटा गई भाई, कटा गई। कैसन सर्विस रहा जाके? बहुत बढ़िया। चला भाई, बहुत बहुत धन्यवाद भाई तारा के। वीडियो कैसन लगेला? बहुत बढ़िया भाई। चलो भैया, बहुत बहुत धन्यवाद बा। भैया तार वीडियो एकदम से देखे ठीक बा। चलो भैया, एकदम सपोर्ट करिए, ठीक बा? हां भाई एकदम एकदम प्यार एकदम मिलत रहता भाई। हां भाई। और हमारा किसका था? साफ सफाई चलता। बैठे से पहले साफ सफाई करना जरूरी है। बैठे से पहले साफ सफाई जरूरी है। ईसीयू चलता है भाई, सारा चीज की व्यवस्था भाई। कहीं जा तरका अब कहीं गइल हमरा को बैठा के छोड़ दो। ना बतेबे देखो का लागत है। खांसी हो गई, बुखार हो गई ना, तो राखे में का हो जरूरत। हेलो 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 बोलो। बहुत बढ़िया, खतरनाक खड़ा है। किस कटा के लोग चलता नहीं हम घर सब बढ़िया बा। चलता नहीं अवधेश भैया घर एकदम ठीक है भाई।